हैप्पी होली। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सब झन के हमर यूट्यूब चैनल शिखा स्टूडियो में। संगवारी हो, आप सबो झन ला हमर शिखा स्टूडियो यूट्यूब चैनल के तरफ से होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। संगवारी हो, आज के हमर ब्लॉग हे होली तिहार। आज हमर गांव में कइसे होली तिहार मनाथे, ओकर हमन पूरा वीडियो हमर यूट्यूब चैनल के माध्यम से आप सबो झन ला दिखाए के प्रयास करबो संगी हो। तो संगी हो, आप मन बिल्कुल हमर यूट्यूब चैनल के साथ बने रहो, अपन मया दुलार बनाए रहो। आप मन ला आज पूरा होली तिहार के सुंदर वीडियो बना के आप मन के बीच प्रस्तुत करबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ आप हैप्पी होली। अउ त संगी हो, आज हे होली के तिहार और आज होली के तिहार के उपलक्ष्य में हमर घर बनात हे रोटी। आप मन देख सकत हो, आप मन भी बताहू कमेंट करके आप मन के घर का का रोटी बनात हो। ये शिखा आ तो। तो संगवारी हो, आज हे होली के तिहार और होली के तिहार में आज हमर घर बनत हे किसम किसम के रोटी। अभी पूड़ी बनात हे संगवारी हो, ओकर बाद बनाबो अरसा रोटी, ओकर बाद बनाबो ये, एला का बोलथे जी, कौन से रोटी? शक्कर पारा, जेला कटवा रोटी बोलथे। अभी हमर यहाँ मैडम बनात हे रोटी, आप मन ला भी खिलाएंगे रोटी होली तिहार के। आप मन बिल्कुल हमर यूट्यूब चैनल में मया बनाए रहू संगवारी हो। संगी हो, आप मन ह अपन घर में होली तिहार के उपलक्ष्य में का का रोटी बनात हो, ओला कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करके बताहू। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली तन्नू, हैप्पी होली, हैप्पी होली बोल। हैप्पी होली। संगी हो, हमन हा जात हन हमर गांव के पूरा आप मन ला नजारा दिखाए के लिए, होली किस तरह मनात हे हमर गांव के छोटे छोटे लइका मन हा। हमन आप मन ला पूरा वीडियो दिखाबो, आप मन बिल्कुल बने रहो हमर यूट्यूब चैनल के साथ। तो संगी हो, आप मन देखो, हमर गांव के लइका मन कतना मस्त होली खेलत हवे, आप मन ला दिखात हन। लइका मन हा होली के रंग में, आप मन देख सकत हो संगी हो, कतना मस्त होली खेलत हे। जोरदार होली के नजारा हे। आप मन देख सकत हो किस तरह होली के नजारा हे। हैप्पी होली। चल हो गया। हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली। ओए, ओए, ओए। आ चुके हन हमर दोस्त पप्पू के घर। आप मन ला दिखात हन ओकर घर। हैप्पी होली। कैसे बिट्टू? हाँ। वो दिन बिट्टू ला खेत में वो दिखाए रहे। तो ये है हमर संगवारी, अब इकर सन होली खेलबो गा। तो संगी हो, हमन पहुंच चुके हन हमर मित्र के यहाँ होली मनाए के लिए। दिखात हन हमर मित्र पप्पू ला अउ ओकर छोटे भाई। चलो जी, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। तो हमन होली मनात हन। हैप्पी होली, हैप्पी होली छोटू। होली। ए दे, हैप्पी होली बोल। हैप्पी होली लोबो, हैप्पी होली। अरे लोबू बर पिचकारी नहीं ले, ओकर सेती रिसा गे हे जी ओकर पापा हा। किसे लोबू? हैप्पी होली प्रिया, हैप्पी होली बोल। तब ए मेर अब हमर होली खेलही हमर संगवारी पप्पू हा। ये एला किथे भैया होली। होली की बधाई हो आप दोनों झन ला, बहुत बहुत गाड़ा गाड़ा हैप्पी होली। यहाँ ते तो दिक्कत हो जी। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली लोबो। हैप्पी होली प्रिया, ये मम्मी हैप्पी होली कहाथे। अभी लक्ष्मी माता के जय हो गे रिहिसे। हैप्पी होली, बुरा ना मानो, होली है का। तो संगवारी हो, हमन पहुँचे हन हमर संगवारी पप्पू के यहाँ। यही आए मेछा वाले हैं, वो दिन भी दिखाए रहेन खेत में। और वो है पप्पू के, हाँ वैसने हरे। ये हैप्पी होली। चलो ठीक है। तो संगवारी हो, ये है हमर प्रिया बेटा, जो हमर मित्र पप्पू के प्यारी सी गुड़िया हरे। कैसे जी, हैप्पी होली बोल देना। सबो झन ला हैप्पी होली बोल दे बेटा। आप सबो झन ला हैप्पी होली कह दे, बोल दे। हैप्पी होली चाचू। हाँ, हैप्पी होली, हैप्पी होली। त संगी हो, ये हे हमर गांव के मित्र और हमर छोटे छोटे भाई मन ह। इकर साथ भी हमन एक साथ मिलके सुंदर होली खेले के आनंद ले हन। आप मन ला दिखात हन हमर गांव के पूरा होली के नजारा। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन हमर गांव के, हमर नान्हे नान्हे भाई मन जो है, हमर गांव के मन ह नान्हे नान्हे, लेकिन हमर गांव के हीरो हरे। आज इकर मन सन होली मनात हन। ये है मानस भाई, जो बहुत बेहतरीन डीजे बजाथे संगवारी हो, आप मन ला दिखात हन। बहुत अच्छा है। ओकर पीछे में हमर भोला भाला हमर कका है, ऋतिक कका, बहुत अच्छा लइका है। अब आगे आप मन ला पटेल दुकान दिखात हन। ये हमर पटेल अंकल जी है, इकर दुकान में हमन नानपन के आथन, चॉकलेट वाकलेट खा के बड़े बाढ़े हन संगवारी हो। ये दे, आप मन ला देख सकत हो। नहीं, नहीं खाऊं। हैप्पी होली कहाँ गए? हाँ, बाबा हैप्पी होली। हाँ, ये हमर पटेल अंकल। दीदी, दू ठो दे दे बेटा। अब आज हमन आप मन ला पूरा हमर गांव के होली तिहार दिखाबो। ते आप मन देख सकत हो, बहुत सुंदर सुंदर हमर गांव के लइका मन ह अभी रंग गुलाल नहीं लगा है, अब लगाही। तो संगवारी हो, अब आप मन ला हमन दिखात हन हमर गांव, जहाँ पे डंडा नाच के कार्यक्रम होवत हे, गौरा चौरा मंच, वहाँ पे आप मन ला लेके जात हन, वहाँ दिखाबो आप मन ला कार्यक्रम। तो संगवारी हो, ये हमर गांव के हमर बहिनी मन आगे हे रंग लगाए बर। देखथन कतक अकन रंग लगाही हमन ला। हैप्पी होली। संगवारी हो, हमन जात हन कार्यक्रम स्थल पर, जहाँ पे डंडा नाच के कार्यक्रम होना है, डंडा कार्यक्रम हमर गांव के गौरा मंच कर। आप मन ला दिखाबो डंडा कार्यक्रम। संगी हो, अभी आप मन ला हमन दिखाएन हमर गांव के सुंदर होली के तिहार। संगी हो, अब आप मन ला हमन दिखाबो हमर गांव के प्राचीन लोक धरोहर डंडा कार्यक्रम, जो हमन ह छोटे-छोटे से देखत आवत हन। तो संगी हो, आप मन ला हमर यूट्यूब चैनल के माध्यम से हमन ह सेकंड पार्ट में दिखाबो आप मन ला डंडा नाच कार्यक्रम के सुंदर वीडियो। तो संगी हो, आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो आप मन हमर वीडियो ला लाइक, शेयर और हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। बहुत जल्दी आप मन ला हमन ह डंडा नाच के कार्यक्रम के वीडियो दिखाबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।